हेलो फ्रेंड्स, नमस्ते आप सभी को। तो एक देखिए, एक गाना सुनाने जा रहे हैं। देखिए आप लोग कैसा लग रहा है। ये गाना मतलब अच्छा गाना है और ननद भाभी के लिए है, तो अच्छा ही गाना रहेगा। ननद भाभी के रिश्ता तो ये दुखी बुरा भी बहुत है, अच्छा भी सबसे ज़्यादा है। मानिए तो बहुत अच्छा रिश्ता है। तो मैं गाना गाने जा रही हूँ, देखिए कैसा लग रहा है। कोने रे मासबा सबा हरियाइए गेलई हे नाना दो, हरियाइए गेलई हे नाना दो। कोने रे मास, कोने रे मास, कोने रे मास राजा बलमुआ विदेशवा गेलई हे नाना दो। कोने रे मास राजा बलमुआ विदेशवा गेलई हे नाना दो। कोने रे मासा बसाबा हरियाइए गेलई हे नाना दो, हरियाइए गेलई हे नाना दो। कोने रे मासा, कोने रे मासा राजा बलमुआ विदेशवा गेलई हे नाना दो। कोने रे मासा राजा बलमुआ विदेशवा गेलई हे नाना दो। सावन भादव बसबा हरियाइए गेलई हे नाना दो, हरियाइए गेलई हे नाना दो। आसीन मास, आसीन मास राजा बलमुआ विदेशवा गेलई हे नाना दो। आसीन मास राजा बलमुआ विदेशवा गेलई हे नाना दो। कोने रे मास धनमा गोभराइए गेलई हे नाना दो, गोभराइए गेलई हे नाना दो। कोने रे मास, कोने रे मास राजा बलमुआ के चिट्ठिया पतरिया एलई हे नाना दो। कोने रे मास राजा बलमुआ के चिट्ठिया पतरिया एलई हे नाना दो। कार्तिक अगहन धानमा गोबराइए गेलई हे नाना दो, गोबराइए गेलई हे नाना दो। पुसही माघ, पुसही माघ राजा बलमुआ के चिट्ठिया पतरिया एलई हे नाना दो। पुसही मास राजा बलमुआ के चिट्ठिया पतरिया एलई हे नाना दो। कोने रे मास राजा बलमुआ अबिए गेलई हे नाना दो, अबिए गेलई हे नाना दो। फागुन मास, फागुन मास राजा बलमुआ अबिए गेलई हे नाना दो। फागुन मास राजा बलमुआ अबिए गेलई हे नाना दो। बहुत अच्छा लगता है जब बलमुआ आता है तो। हाँ, 2 दिन सिर्फ, उसके बाद तो फिर चालू।